मुल्क सियासी ऐं मुआशी बहरान जो शिकार आहे। मुआशी बहरान फौरी तौर हल थींदे नज़र न अची रहियो आहे। ॿिनि असेंबलियुनि जो अलॻि अलॻि चूंडूं करायूं वयूं त मुल्क मुस्तक़बिल में बहरान जो शिकार थींदो। इलेक्शन कमीशन जो चूंड मुलतवी करण वारो फ़ैसिलो दुरुस्त आहे। कानून वारे वज़ीर सेनेटर आज़म नज़ीर तारड़ चयो आहे त मुल्क जो मुआशी इस्तेहकाम सियासी इस्तेहकाम सां ॻंढियल आहे। आइन मूजिब समूरे मुल्क में चूंडूं हिक ई वक़्तु थियणियूं आहिनि। ॿिन्ही सूबनि में आम चूंडुनि ताईं निगरान सेटअप बरक़रार रहंदो। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी कराची जे गुलिस्तान जोहर वारे इलाइक़े में फ्लाई ओवर जो इफ़्तिताह करे छॾियो। तक़रीब में वॾो वज़ीर मुराद अली शाह ऐं ॿिया शरीक। फ्लाई ओवर 85 करोड़ रुपयनि जी लागत सां 4.5 महीननि में मुकमल कई वई। मुराद अली शाह चयो आहे त फ्लाई ओवर पार अंडरपास जो कम बि जल्द मुकमल कयो वेंदो। जो भी तनकीद करता है ना पीपुल्स पार्टी पे, उसका जवाब ये फ्लाईओवर्स है। 2018 में जाली मैंडेट इमरान खान को दिया गया, वो अपने हलकों में नहीं जाते, उनके हलकों में उनके लिए तलाशे गुमशुदा की पर्चा लगी हुई। इमरान खान खुद जो यहाँ से जीता, उसके बाद एक रात भी उसने कराची में नहीं गुजारी। तो जिन लोगों की सियासत का महवर या तो एम्पायर की उंगलियां हो या बैरून मुल्क वो ताकत है जो कि पाकिस्तान को नाकाम देखना चाहती हो, आज इमरान खान के हिमायत में खुलकर सामने आ गए। तो बिल्ली थैले से बाहर आ चुकी है। इमरान खान की लड़ाई ना ही पीएमएलएन से है, ना ही पीपुल्स पार्टी से है, ना ही किसी इदारे के सरबराह से है। इमरान खान की लड़ाई इस मुल्क से। इमरान मुल्क खिलाफ साज़िश करे रहियो आहे। 2018 वारनि चूंडुनि में पीटीआई खे जाली मैंडेट ॾिनो वियो। इमरान मुल्क खे इंतिशार तरफ़ वठी वञणु चाहे थो। सूबाई वज़ीर शर्जील मेमन चयो आहे त ॿिली थेले मां निकिरी अची वई आहे। इमरान जी हिमायत में कुझु ॿाहिरियूं क़ुवतूं बि साम्हूं आयूं आहिनि। मुल्क में यौम पाकिस्तान जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। ॾींहं जी शुरूआत वफ़ाक़ी राजधानी में 31 ऐं चइनी सूबनि में 21 तोपुनि जी सलामी सां कई वई। ख़राब मौसम सबबि ऐवान सदर में रिथियल यौम पाकिस्तान जी परेड मुलतवी। यौम पाकिस्तान जी हाणे तक़रीब 25 मार्च ते थींदी। मज़ार क़ाइद ते बि गार जी तब्दीली। सदर आरिफ अलवी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ, परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी पारां यौम पाकिस्तान जे मौक़े ते क़ौम खे वाधायूं। सदर आरिफ अलवी चयो त इत्तेहाद ऐं ईमान सां पाकिस्तान खे मज़बूत ऐं खुशहाल बणाए सघूं था। मुल्क में सियासी ऐं मुआशी इस्तेहकाम खे यकीनी बनाइण लाइ वधीक कमु करणो पवंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो त पाकिस्तान जो मुस्तक़बिल आइन ते रूह मूजिब अमल करण में आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त नफ़रत ऐं वेझा पैदा करण वारी सोच इंतहा पसंदी ऐं दहशतगर्दीअ जी ख़तरनाक आहे। पीपल्स पार्टी आइन जी लताड़ ऐं हिक पाकिस्तान में 2 कानून लागू करण वारी सोच रखंदड़नि ख़िलाफ़ मज़ामत कंदी। सिंध जे गवर्नर कामरान टिसूरी ऐं वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी मज़ार क़ाइद ते हाज़िरी। मुराद अली शाह चयो त कश्मीर पाकिस्तान जो हिसो आहे ऐं हमेशा रहंदो। क़ौम सां गॾिजी दहशतगर्दनि खे शिकस्त ॾींदासीं। महांगाई ते ज़ाब्ते लाइ ऑर्डिनेंस आणे रहिया आहियूं। गवर्नर सही करे छॾी आहे, अॼु खां ई लागू थी वेंदो। आम वाइपे वारनि शयुनि जे अघनि में हथरादू वाध बर्दाश्त न कई वेंदी। गवर्नर कामरान टिसूरी चयो त पाकिस्तान खे सभु गॾिजी मज़बूत कंदासीं। ऐवान सदर, इस्लामाबाद, गवर्नर हाउस, पिशावर ऐं लाहौर में यौम पाकिस्तान जे मौक़े ते सिविल एज़ाज़ ॾियण वारी तक़रीर। समाजी ख़िदमतकार बिल्किस ईदी, रमज़ान छीपा, गवर्नर कामरान टिसूरी, सहाफ़ी मुजीबुर रहमान, शामी, इक़्वाश लैंड लेजेंड जहांगीर खान, जान शेर खान, क्रिकेटर बाबर आज़म समेत अहम शख़्सियतुनि खे एवॉर्ड सां नवाज़ियो वियो। समाजी ख़िदमतुनि एवज़ डीआईजी मज़हर नवाज़ शेख, एसएसपी अमजद शेख, एसएसपी बशीर ब्रोही ऐं ॿियनि खे बि एज़ाज़ सां नवाज़ियो वियो। ऐसा ही हुआ था कि रमजान आने से पहले गवर्नमेंट की तरफ से महंगाई हो गई थी और इस साल भी ऐसा ही हुआ है। रमजान आने से पहले ही तैयारी कर ली इन्होंने। फ्रूट तो आदमी खा नहीं सकता,
खज्जी है बना, खज्जी खल कर रोजा खोल लेता है आदमी सुन्नत के हिसाब से। वो वाली चीज भी इन्होंने 480 रुपए कर दी है, 300 से 180 रुपए किलो बढ़ा दिया है। अब क्या करें आप बताओ, क्या खाएं? 400 रुपया, 500 रुपया, 700 रुपया किलो जो रेट है। तो जड़ी शइ जेको वठंदो ओड़ो रेट भरींदो। पोएं साल खां तकरीबन 150 जो फर्क है, 150 जो फी किले थे हर एक जो। मैं तो ये बोलता हूँ आवाम को, अपनी आवाम को ये बोलता हूँ कि शुरू के 10 रोजे जो है ना, वो आदमी नमक और पानी से रोजा खोले, इनकी सारी हवा गैस निकल जाएगी। रमज़ान थींदे ई खजूर समेत फ्रूट जे क़ीमतुनि खे बाहि लॻी वई। खजूर जो फ़ी किलो 700 रुपयनि ताईं पहुची वियो। फ्रूट जी क़ीमतुनि में बि ॻाटे टोड़ वाधि। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वक़्फ़े सां बरसात जो सिलसिलो जारी। कराची, मलीर, नवाबशाह, ठट्टो, मकली, गुजो, बनू, न्यू सईदाबाद, मंसूराबाद में बरसात पई। बरसात सबबि कणक, धाणनि, गिदरे, हिंदाणे ऐं टमाटे समेत तैयार फसलनि खे कापारी धक, आबादकार सख़्त परेशान। इस्लामाबाद पुलिस हथां गिरफ़्तार पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान जो फोकल पर्सन हसन न्याज़ी खे अदालत रिमांड ते जेल मोकिले छॾियो। ॿीहर 6 अप्रैल ते पेश करण जो हुकुम। पुलिस हसन न्याज़ी खे वधीक 5 ॾींहनि जे रिमांड ते संदसि जेल हवाले करण जी इस्तदा कई हुई। यौम पाकिस्तान जे मौक़े ते सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रैलियूं। खैरपुर, डहरकी, मीरपुर माथेलो, नवाबशाह, मातली, तलहार, मिठी, खैबर ऐं नसीराबाद समेत मुख़्तलिफ़ शहरनि में रैलियूं कढियूं वयूं। कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना जे फ़रमान ते हलंदे मुल्क खे तरक़ी वठाइण वारे अज़म जो वर्जा।